सिंह भगवान की जय। श्री रामराव महाराज की जय। सांभळो प्यारे भाईयो। वाह। सोगो तो पण मार काकार आवाज सामळ उठगो। हा। ईश्वरसिंग बापूर भजन काय? हा। का? कोई कोई। काकाच। मार काकाच। हा। मग काकाच केवळ। काका तो काकाच। नाही ना, तो काच बदलाय आपण। हा। बापू ईश्वर सिंगेर भजन बोलो। पण आंगड्या बोलो, काई केणु रे मारा रघुनाथेन, कर्मेरी गत न्यारी। वाह। आणि मग बोलता बोलता के दिनो, भगवान कर्म लकच। लघु कर्म। हाव। भगवान कर्म लकच। हा। अतरा भगवान अतरा पापी छेनी, केरी कर्मी माचो बोला लकेन। हा। वो कसेन पाप करिये? कसेन करिये? भगवान पवार साहेब, आचो बला तेरी, आचो केम बला, केम बला, हायनु लकन भगवान दोषी छेनी। दोषी कारी येऊ। काका, तू ईश्वर सिंग बापूर केर को, तुम्हाला ध्यान करजो आवे, जिनक्या नवीन सिद्ध भजन कोनी आ, भजन आवाज म्हणू। कर्म गती तू लको जती, काई भोग भोगाय रे सेवा भाया। कळसूत्रेरी दोरी हाते मा जू नाच जू नचाय रे सोमगळे वाळा। काई कहू? कर्म गती तू लको जती, पण जती कुण थाजी के दिनो? सतगुरु तू जती, जती रे सेवा भाया। निराकारेम तारी ज्योती रे सोमगळे वाळा। कर्म गती तू लको जती। आजी काई को? सतगुरु तू जती। आपणो कर्म कुण लकच? सतगुरु तू जती रे जती। भजन तो नाव सुनतो लाग। बरोबर छे? तो हाई वात छे मेरे प्यारे भाइयो। तम होशेम रोजो, तमे सिरागती नाच नाच सिद्ध बना को, पण काई? हा। सतगुरु तू जती जती रा सेवा भाया। अरे निराकारेम तारी ज्योती। ज्योती रे। चलो गुरु तम भगती भगती रे सेवा भाया। मुक्ति। करलो गुरु तम भगती भगती रे सेवा भाया, जनाज मळिय मुक्ती, मुक्ती रे आयवाळा। वाह। संसार जाळ जंजाळ भारी। संसार जाळ जंजाळ भारी। सागरेरी नदिया गैरी। भवसागरेरी नदिया गैरी। डुबरी दुनियादारी। ओ मा डुबरी दुनियादारी। सतगुरु तू करपा कीदो। सतगुरु तू करपा कीदो। भुज तिरे पाली। तोर सेवा भाया। अरे धारा जो दे। ए जो दे रे। संसार जाळ जंजाळ भारी। वाह। ओमा फसगी दुनिया हजारी, सतगुरु तू करपा कीदो, पकड़ भूत तीरे पर लीदो। भावनी। असो? काई मार चड्डी नी सुटरी कोनी, काई नी, पग छे। हो। तो मेरे प्यारे भाई, हाई संत लोकोर ज्ञान छे। हो नी। बापू आपणेन घर घर हाताने की दिनो। हाव। बापू आपणेन घर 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 को। को, को। ध्यान रखाड़ी छे हम। हाव। जे हमार संसारे लागेवाळी वाते हमेन को। भजन रूपे त्यान को, रामराव बापू को। अनेक अनेक हमेन साधू संतेर केतो आवच। पण बापूर जरा कमी काचा। हाव। छे नी, बरोबर छे नी? हा। बापूर भजन जरा मार काका बोलच मात्र राईट भजन। राईट बोलू। हा, राईट बोलो भजन। हाव। चाल बदल बोलो, पण एक न एक कडी मार ध्यान रो पर। वाह। मानी मार काका ना। हाव। काळेर गरज छे। हाव, हाव। ये भजनेर काळेर गरज छे। हाव। पण मेरे प्यारे भाइयो, हो। ये बापूर भजन वेगे। हा। आज कलियुगेर माई कर्तबगारेरो युग छे। वाह। यूपी। लाख बोल क्यावरी थोर एकची माझा कर्तबगार। हाव ना। लाख बोल क्यावरी थोर एकची माझा कर्तबगार, हाई कुण को? फुले को, फुले। महात्मा फुले। महात्मा फुले को। हाव। लाख बोल क्यावरी थोर। हाव नी। एकची माझा कर्तबगार का को हायनो? पुण्यार माई जर पे शाळा काढू। वाह। सावित्रीबाई शाळार माई जावा जन लोक काई कर? ओर पण लोक ओर कोणी वाटे ती गोबर नाक। हा, हा। हा। शाळा शिकायला जावा जन लोक गोबर, गोबर नाक। गोबर नाक, गोबर। हा, जना ऊ काई करे, घरेती दी साडी लेजाव काका, दी साडी। हा। एक साडी झोल्याम घालन, एक पेरेन लेजाव। हा। जे गोबर नाक वो साडी प ऊ लेजान वतार नाक, अन झोल्याम साडी पेर। वा। अतरा लोक पेडा हाई खडा खारीच खडा। हाव नी। मेरे प्यारे भाईयो, जना हाई देश घडोच। हा, हा। कारण हाई ज्ञान कळो तमेन हमेन, साधू संत बी वोच किदे। हाव। ईश्वरसिंग बापून काई लोक कमी छळे काई, सेवालाल महाराज कमी छळे काई? हाव नी। पण वो डगमगाय कोनी, हाई वात किदेच। हा। सतगुरु तू जदी जदी तेरा सेवा भाया। ये जो तेरे आए। ए संसार जाळ जंजाळ भारी। संसार सागर जंजाळ भारी। सागरेरी नंदिया गेरी। संसार रे नंदिया गेरी। डूबगी दुनिया सारी। ओ मा डूबगी दुनिया सारी। सतगुरु तू करपा कीदो। सतगुरु तू करपा कीदो। कर भूजती रे पाली। दूर सेवा भाया। धारा जो दे। ए जो तेरे आए। सतगुरु री महिमा भारी। सतगुरु री महिमा भारी। तुम मंत्र दीनो सारी। मंत्र दीनो भारी। सतगुरु दयाळ दयाळ सेवा भाया। माया। असे साधू संतेर उपकार। हो। हमेन फिटेवाळ छेनी मेरे प्यारे भाई। छेनी, छेनी। फिटेनी, फिटेनी। काई फिटेवाळ? साधू संतेर उपकार फिटेनी। बोलो आखरी पर। साधुर संगतेम रेयचे, वा। हाव। साधुर संगतेम रेयचे। संत। पण साधु बी वसे लागिये भिया। जाणू जे भगवंत। हा। आचे विचारे लोक बी संत समजीचे आपण। हा। आचे विचारे लोक छेनी, वो आपण संत समजीचे। वा। अब संत आवाळ छेनी। ठीक आहे, आपल्या शेजारी मग। कर्तबगारी काळ, हा, कर्तबगारी युग छ आवी। हा। अब कलियुग आपण तमेन हमेन आयुष्य कमी छ। हा। राजू, तार हात तो काई लोखंड ठोका चाल रे। हाव। बरोबर तू वात करतो को, तार काई गिटी फोड चालच हात। हा। हा, तरी हात कटाळा येईन कोण रे, हो। वा। असे गुणवान लोक सर, समाजेर माई। तो मेरे प्यारे भाई, काई करतो मग? कर्तबगारीरो युग। कर्तबगारीरो युग। कर्तबगारीरो युग छ मेरे प्यारे भाई। हाव नी। कलियुगेर माई मनक्यान आयुष्य कमी छ। हाव। जप तप करेर गरज छेनी। छेनी। तपेन बेसेर गरज छेनी। वो लोक 60-60 हजार वर्ष तप किदे तर भगवान प्रत्यक्ष मळतो तो। हाव। आज भगवान मळेवाळो छेनी हमेन। फक्त वोर नामेरो आधार छ। वा। वोर नामेर आधारेती तमार हमार कन देव वसरो छ। हाव नी। अन हाऊ युग छ आज। वा। वो पण एक दगन बोलूचू। बोल भिया, बोल। हा। देव मारे कन रे, देव मारे कन। वा, वा। पूछ मत बामणेन, दक्षिणा देन रे, दक्षिणा देन। काहीतरी लास्ट केलं होतं। तारे करणी रे माई बेटो भगवान रे, बेटो भगवान, बेटो करणी मारे, बेटो भगवान रे, बेटो भगवान। तारे करणी रे माई बेटो भगवान रे, बेटो भगवान। थोडा मनक्या जीवन श्रेष्ठ युगेरो देव छ, थोडा मनक्या युगेरो देव छ। थोडा मनक्या श्रेष्ठ जीवन छ। युगेरो देव छ। युगेरो देव छ। मारे भैया भजन सांभळ मेलो होई। हा। सांभळो, सांभळो। आज मार काका बेटो तो बाजीराव, वन तो आतो तो भजन। वा। थोडा मनक्या श्रेष्ठ जीवन छ, युगेरो देव छ। थोडा मनक्या श्रेष्ठ युगेरो देव छ। देव मारे कन रे, देव मारे कन। हा, हा, हा। मारो काम मारो मन गवाजत भेन रे, गवाजत भेन। वा, वा। पूछ मत बामणेन दक्षिणा देन रे, दक्षिणा देन, दक्षिणा बामणे, दक्षिणा देन रे, दक्षिणा देन। क्या करे जीवन। पुशेन मार नाको। हा। अन होटो आयो। हा नी। पुष्प विमानेम से लोकुन लायो रे। पण। बरोबर? हा। पुष्प विमानेम लायो। लायो, लायो। पण आज ई मनक्या लोखंडे डोली ले जारोच। विमान लोखंडे डोली। हा, लोखंडेरच। मनक्याच बनायचं नाही ना। या देशेती ओ देशी ले जान फेकरो जू। हा। हा। हा रे, ये वात गरज छ रे गोविंद। हा, हा। ई वात कळच्या मनक्या कोई किमी छेनी। छेनी। आज भगवान तो सारी विश्व बनायो। हा। बरोबर छ? बरोबर। भारत भी बनायो, पाकिस्तान बनायो, श्रीलंका, असे असे खूप देश बनायो। बकळ। वेळ खूप लागी। हा। आज ये कर्तव्य काळेर माई उत्तम भिया। हा। ई मनक्या जर बिगड गो नी, हाव नी। हाई विश्व एक दिन बळ भस्म कर नाकस। कर नाकस। एक 0 मिनिट। आज हाई ताकद तार कन छ, ये मनक्या कन छ। अच्छा, अच्छा, अच्छा। बनायवाळे विश्वेन। हाय। ई मनक्या काही क्षणेर माई नष्ट भ्रष्ट कर नाकच। हा, हा। तो आजेर काळेर माई ये विश्वेर जडण घडण ई मनक्या सुद्धा कर सकच। वा, वा, वा। आवडा पॉवरफुल मनक्या छ। थोडा मनक्या सारे जीवन युगेरो देवता, मनक्या जीवन युगेरो देवता रे। ए कागदेर बोट बणा रोज नासू कर। वा, वा, वा। एक मोटरेती खेत हारे गार। बोल, बोल। हातरेन जोडन डॉक्टर वजी बांधू कर। हा, हा, हा। वजी बांधू केरो चांदा पर घर रे। ए चांदा पर घर, वजी बांधू केरो चांदा पर घर रे, चांदा पर घर। मनक्या सारे जीवन युगेरो देवता, मनक्या जीवन युगेरो देवता रे। कागदेर बोट बणा रोज नासू कर। बोल, बोल, बोल। इलेक्ट्रिक मोटरेती खेत हारे गार। हा, हा, हा। हातरेन तोडन मध्ये डॉक्टर सुधो कर। वा, वा, वा। बांधू केरो चांदा पर घर रे, चांदा पर घर। वजी बांधू केरो तो चांदा पर घर रे, चांदा पर घर। मनक्या सारे जीवन युगेरो देवता, मनक्या जीवन युगेरो देवता। आज हाई मनक्या। वा। आज चालू काळेर माई। हाव नी। चांदा पर वस्ती करेर तयारी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ये मनक्यार आवडी ताकद छ। अतरा मनक्या भारी छ। अतरा मनक्या भारी छ रे। विचारच करा नी आपण। हाव, हाव। ई काय साधा देह छ? छेनी, छेनी। ई काय साधा किमतीर जीवडा छ? बापरे, किंमत वेनी। किंमत वेनी। हाव। आज चांदा पर वस्ती करेर तयारी ये मनक्यार छ। आन करेन लागो तो कर सकच। कररो तो तयारी। हाव। मनक्यार चांदा पर जान लोक डिग्री सूर्या पर जायेर तयारी छ। हाव। आवडा हाई मनक्या। हाव। बडो विद्वान छ मेरे प्यारे भाइयो। वा, वा। ए, उभे उभे मनक्यार फोटो काढलच। वा, वा, वा। उभे माई आवाजेर बोली भरलच। बोल, बोल, बोल। वेवाळ बाल बच्चा बंद करदच। हा, हा, हा। प्रेमदास भजनेम आपणेन कच रे, आपणेन कच। प्रेमदास भजनेम आपणेन कच रे, आपणेन कच। जीवन युगेरो देवता, मनक्या जीवन युगेरो देवता। उभे उभे मनक्यार फोटो काढलच। बोल भाई बोल। बोली भरलच। वा, वा, वा। बाल बच्चा बंद करदच। प्रेमदास भजनेम आपणेन कच रे, आपणेन कच। प्रेमदास भजनेम आपणेन कच रे, आपणेन कच। थोडा मनक्या रे जीवन युगेरो देवता, थोडा मनक्या रे युगेरो देवता। सेवालाल महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज।